তো দেখ পাথাম খাটি এখন ভাতটা। তো ডাংবদি ফুলকবি আর আলু সবজি আহে। তো গাইজ, আজ জায়গা নাহরকুটিয়া। তো নামলো। তো এখন পুরা हम दाँत सात धोए के आरो रेडी हो गई। এখন खानाটা खाई लेगा आरो टिफिन में थोड़ा भात भरा लेगा और लेके जाएगा। तो धमाधम भात तो खाई लेगा नहीं। हे गाइज, जोहार सब पाके तो तनी सब पाके स्वागत है हमर आरेकटा नতুन ब्लॉग शशिकांत ब्लॉग्स में। तो गाइज, आज हम जाती नाहरकटिया। वहाँ स्कूल में वॉल पेंटिंग कर, वहाँ माने स्कूल में वॉल पेंटिंग करे কাছে। तो এখন हम खाना उना खाई लेली, गाछ साथ धोई के पूरा रेडी हो आई। तो এখন बाइकটা निकलाएगा और निकल के जाएगा। तो यहाँ से हम डायरेक्ट जाएगा शिव सार घर लाहवाल में। वहाँ बाइक राख दिगा और दुজন বাস में उठ के যাবই। তো बनल रहा আমার ভিডিও के সঙ্গে। তো চলো, দেরি না করতে ব্লগটা আরম্ভ করবই। তো গাইজ, हम এখন আইকে পৌঁছ গেলি শিবসার ঘরে আর বাইকটা রাখ দিই আর রা করলি ও নিকল রহ বাইরে। তো ভিতরে ঢুকে আর টিফিন সিফিন ধরি নাকি हो। हम तो टिफिन धर ली। वहाँ तो होटल पाई गए नहीं, कोनो गारंटी नहीं है। तो এখন हम यहाँ से बास में उठ के যাবই। तो আমার रंग ब्रास के बैग यहाँ काल छोड़ के जाए रही, यहाँ से निकलबे बोल के। তো হৈ গ'ল, এতিয়া যাব লাগে ন? এতিয়া আমি নামৰূপলৈ আজি গৈ আছোঁ। আজি নামৰূপ লৈ ন? নামৰূপ হাফজান পৰ্বতপুৰ LP school. Namrup Hapjan Parbatpur LP school, তালৈকে গৈ আছোঁ। বলক তেতিয়াহ'লে, বাছ পাই যাম ন এতিয়া। তো ওদিকে ওপারে খাড়া হবে নাকি? গাড়ি আলে ডাইরেক্ট রয়ে দিল, পার হয়ে গেলে গাড়িটাকে। গাড়ি ইয়াতে আছে। হ্যাঁ, I গেলে নাকি? আহি গ'লো। দুলীয়াজান নে নামৰূপ। तो हमने यहाँ रोक के बास के वेट करो थी और একটা বাস দেখা थे, ट्रेवलर आओ थे। दुलियाजान के लगे कल है, गाड़ी नहीं जा रही है। হে, দুলীয়াজান হ'লে আমি নাই গ'লো, মানে আমি নাহৰকটীয়া গাড়ী। डायरेक्ट ना कुछ। नाहरकटिया, हाँ, नाहरकटिया से आगे नामरूप न, तो नाहरकटिया फालो हो जाए, মানে तो वहाँ से ले जाए ना। तो जीतू सर नहीं जी? যিটো যে নাই যাব, নাই যাব। ওইটা दुलियाजान के बस लगे। तो हमने नाहरकटिया के बस लेबै मैंने। নাহৰকটীয়া, खाली दुलियाजान গেছি। तो गाड़ी दुलियाजान के रहो ओटा चल गई। हमने যাবো नाहरकटिया के गाड़ी में। तो আর थोड़ा देरी रखे फिर। টোপনি ধৰিছে নেকি? হা, টোপনি ধৰিছে? নাই ধৰা নাই। আমি আহি পালোঁ ন নাহৰকটীয়া। নাহৰকটীয়া পাইছোঁ। নাহৰকটীয়া আহি পালোঁ। আহ। तो এখন हमनी आई गेली नाहरकटिया और यहाँ से बेलेग एक गाड़ी में जाई हुई जयपुर तक। हाँ, এখনো তো যাম। বলক তেতিয়াহ'লে সোমাই যাওক এইফালে। 30কে ল'বা দেই। কিমান? 30। দুজনত 60। তো নাহৰকটীয়াৰ পৰা আমি এতিয়া জয়পুৰলৈ গৈ আছোঁ। জয়পুৰলৈ গৈ আছোঁ ন? জয়পুৰ নহয়, জয়পুৰ চাৰিআলি। জয়পুৰ চাৰিআলি। তাৰ পৰা? তাৰপিছত মোৰ লগৰ আহিব, তেওঁ আমাক স্কুললৈ লৈ যাব। तो हमने এখন जाता ही टुकटुकी में ना, टुकटुकी टुकटुकी में। বেটেৰী গাড়ী। ঠিক আছে, অঁ, ইয়াতে চাৰিআলিতে। অঁ। চাহত। চাহত কোনফালে? এইফালে নে এইফালে? হে, तो हमनी आके पहुंच गेली नामरूप, এই জয়পুৰ চাৰালি। এখন सार के লগর একজন आवते हमनी के लगे কাছে वो आवी হলে से ओकर संग हमनी जाबो। तो सार के লগরটা আলেই गाड़ी लेके हमनी के लगे के आगे दिखे सार बैठे और ओकर লগরটা जा है तामुल आने के लिए दुकान में। सार के रास्ते सार तामुल खाई और हम तो नहीं खेले कोनो। तो এখন सीधा डायरेक्ट स्कूल में যাবই ने? স্কুললৈ যাব। डायरेक्ट এখন स्कूल में पहुंच गए। तो गाइज, এখন हमनी आके पहुँचली स्कूलटा में, हाफजान पर्वत चाह बागीचा प्राथमिक विद्यालय। देख पाता पीछे दिखे साइनবোর্ডটা है। तो इकेर এই रूमটা में तो कोनो बनाइके নাইকে। তো ওই সাইড में जोनটা लाल টিং है, ওটা देख पाता, ওটা নতুন ক্লাসরুম বইনে। তো হুয়া ভিতরে একদম খালি है মানে। তো হুয়াই আমি এখন পেন্টিং করেগা। और it लागे रूमटा, ई वाल गिला में हमके पेंटिंग करे हुई, तीनटा पेंटिंग बनाई का है। तो गाइस, हमार काम कंप्लीट हो गया। पीछे दिए वाल में देख पाता, এদিকে ও है, এদিকে এটা है, এটা এগুলা করা হলে আর সব রং ব্রাশ গিলা হিন্দে হুন্দে হওয়ালা है। এগুলা এখন সব সামটাই লেগা আর हमने যাবই। तो এখন यहाँ से निकले के लगी। तो हो गेलै ने? हो गेलै। যাবই নে? আজ আমনি কেৰ প্ৰজেক্টের শেষ কাম, মানে অন্তিম দিন আৰু আদায় হলে আৰু এই 2000 মানে কি मार्च एंडिंग तक जितना টা रहे हमने के स्कूल, आज कंप्लीट हो गई। आज कंप्लीट ने। और नेक्स्ट माने अप्रैल से और दूसरा काम आरंभ। दूसरा काम आरंभ হয়। আর ফোন করে দিলে। আর তো কামগুলো ভালো লাগে। কাম বহুত সুন্দর আছে, हमने মানে আরো আশা করছি আর। तो हमनी के काम खत्म, स्कूल से निकल गेली আর এখন যাবই আগে মে বাইদেউ একটা ঘর ঢুক লেবই নে। বুঝলে ভাই। সার্কের লগরে লাগে নে? লগরে। লগর লাগে আর জুনিয়র भी লাগে। জুনিয়র। हाँ, तो ऐसे को ढुकबई और टिफिन आइन रही हम भात लेके, तो यहाँ माने खाए के लिए सुविधा ना हले, सुविधा ना हले माने समय ढेर हो जाते। हमनी को जल्दी जाए के लगी, गाड़ी में जाए हो जखन নিজের সামান তো নাই খেই। বাহন নাইকে। নিজের বাহন নাই খেয়ে। चल, तो गाइस, आधा रास्ता में একটা বস্তু দেখ পালি हम, এটা ফুলরি লাগে। গানাটা বলতে। এটা। ফুলরি গান। ফুলরি, ফুলরি ছোটখানে কে কে খাহা নিশ্চয় চিন পাবা এটাকে। তো আগে हमनी के बागान किनार किनार में होत रहे আর এখন রাস্তা কিনার দেখ পালি। তো স্যারকে বললি মানে এটা हमनी ছোটখানে আগে বহুত জোর খাত রही बोल के, স্যার বিশ্বাস নাই করতে, এটা কি খাইলা बोल के बहुत हमके। तो खाई के देखाई देती স্যারকে। এটা তো দাঁড় পাকা है আর পাইক গেলে সে একদম কালা কালা হয়ে গেলে ওটা আরো মজা লাগলে। এই যে একটা কালা আলা দেখ পাথা। মানে ছোটখানকে সময়টা এগুলাই খাইক না আর हमनी পার করতে রही। দেখ না, একটা আস্তে পুরা গুচ্ছাটাকে টুটাই দিলি, এর খাতরি দেখ এরকম। তো টনি কে কে ছোটখানে খা, কমেন্ট করকে জানাবা। तो गाइज, हमनी এখন नामरूप से आई गेली नाहरकटिया। दीपदा हमनी के आइन रखले, फजरे जे लेके जाए रहो उहे आइन रखले। और এখন देखो दू गाड़ी रखला, जौन गाड़ीটা मारी हो गाड़ीটাকে पाई गेली। এখন हमनी ए गाड़ीটা में जाबो और यहाँ से डायरेक्ट जाएगा लागवाल शिव सर को, वहाँ से बाइक लेगा सीधा हम घर। দেবাৰটো ৰখা গাড়ীত আছে, তই সোমাই দিবা চিধা। যাও, হ্যাঁ। চিট নাপাবা। কি? চিট নাপাবা। তো গাড়ি স্টার্ট দিয়ে দিলে, এখন সারে দিয়ে বৈঠে। हाय, तो फाइनली हमने आई के पहुँच गेली सार घर, गाड़ी से नाम के। अभी जाएगा। এখন আমার सामान আমার বাইক में ने। বাইক। বাইকটা একলা ইहाँ রাখল হারি। তার পিছে এখন বাই বাই নে। এখন বাই বাই। তো গাইজ, हम এখন আইকে পৌঁছ গেলি ঘর। আর এখন জুতা সুতা খুল के फ्रेश हो लगी। तो गाइज, हम এখন ভরি হাত ধোয়াই के फ्रेश হয়ে গেলি। আর এই দিকদার করতেন, দেখ পাতা এইসব। आगे अनाड़ी होत रहन सब हमर सने, এখন লাহে লাহে চিন পাইক লাগত है, আমার সঙ্গে খেলে খুঁজেলেন এইসব। तो गाइज, हम कोनो दिन नहीं सोच रही उतना दूर पेंटिंग के काम करे के जाएगा बोल के। दुलियाजान, नाहरकटिया, छेपन, दिखारी, जौन जौन जगह गुला नहीं देख रही, वो जगह गिला में हमके काम करे के जाए के ले चांस पाली একটা। तो एगला सब होइक ले पाले शिव सार गुण से। तो शिव सार के एकदम thank you जानाथी, ओके दिल से माने धन्यवाद देती हमी। ओकर कारण से हम उतना दूर काम करे के जाए पाली। এটা প্রথম কাম রহে ওকের সঙ্গে हमर आरो भी काम मिले के लिए चांस है। একটা हेरी आखा दे है आरो भी काम निकली हले से हमके दी बोल के। तो আজকের ব্লগটা এতনাটাই রহে। তো তহনি কিরকো লাগলে কমেন্ট करके জানাবা আর हमर चैनलটাকে सब्सक्राइब करबा। तो আকৌ লগ পাবো नेक्स्ट ब्लॉग में। सेकंड तक ले जय हिंद, वंदे मातरम।